हाँ बाबू, तोहर माय बाप इनकर बच्ची के मार पीट कर कहती है, ई सही बात है, जायज है कि ना जायज है से तू नहीं समझा सकला है, मनो तू नहीं हला घरे। कोची कहता थुन कोढ़िया, एकर माय बाप के सामने मुंह खुला है, जे कहता थुन से सुना है। अच्छा तू चुपचाप रह ना मैया, हम पूछ रहा है ना, माय बाप की बेटवा है, एकरा से ना पूछबे तो केकरा से पूछबे? ये बहन के मुंह चोरवा काय दिन बापा माय के सामने मुंह चोरैले रहमी, फिर ले जी मैं ओखनी ऐसी करता थू, कैसे तो दीपकवा झिया ना हो ना तो तुरंत गाय देतो तोरा ही। देख लेला मुखिया जी, हम तो कहते दूसरा के जलमल हलिए बिगड़ल हलिए से हमरा घरवा से निकाल देलथिन, त इनका काहे ला निकाल देलथी? का कर ही बेटी, कोई कोई सास ससुर इतना जाहिल होवा थी ने कि संपत्तिया पर धौस देखता थू, वो तो ओहिया के चलते बेटो के नहीं लगता थू, कहता थू जो निकाल जो हमारे घर से, जहाँ रहे के मानो तहाँ रहा, हमारे घर में नहीं रहा। तो एक काम करने पहुना कमाई थी आती तो 2-4-6 महीना इन्हें डेरा उरा लेकर के रहा, 2-4-6 महीना मखन के समझ में आ जाता है। जोहार सर। जोहार दीना जी, आइए बैठिए, कहिए क्या खबर है, कहीं कुछ पता चला लकड़ी के बारे में? सर क्या करे, बहुत परेशान हुए, पूरा झारखंड छान मारे, लेकिन कहीं भी ऐसा जंगल नहीं दिखाई दिया जहां हम लोग लकड़ी काट कर ला सकते हैं कोयला बनाने के लिए। हर जगह पर फॉरेस्ट गार्ड का पहरा है। फिर हम घूमते घूमते बिहार चले गए हैं, उधर भी वही हाल है। लेकिन बिहार में एक ही ऐसा इलाका है, शहर से कोसों दूर ग्रामीण इलाका है, वहाँ पर एक घना जंगल दिखाई दिया, उसमें बहुत मोटे मोटे पेड़ हैं, जहाँ से हम लोग वो लकड़ी को ला सकते हैं कोयला बनाने के लिए, और उधर किसी प्रकार का पहरा भी नहीं है। कोई बात नहीं, बिहार का यूपी, महाराष्ट्र, गुजरात, बंगाल, कहीं से भी हमको लकड़ी मिलेगा वहाँ से खरीद करके लाएंगे। हम अपना कंपनी नहीं न बंद करवा देंगे जी। अरे थोड़ा सा ट्रेवल खर्चा बढ़ेगा तो क्या दिक्कत है, उतना मैनेज करेंगे, हम मैनेजर हैं काहे के लिए। कोई दिक्कत ना हो सर, ट्रेवल खर्चा बढ़ो करतो ने तो उधर लकड़ियों तो सस्ता मिल जैतो, कोई ज़्यादा फर्क ना पड़तो। तो कहना चला है एक बार लेबर मजदूर गाड़ी लेकर के चल रहा है कि पहले चल के देख ले है। अरे हाँ हाँ, वो हम समझे थी, कोई दिक्कत ना है। तो अभी कैसे लेबर मजदूर और गाड़ी घोड़ा साथे ले ले चल जीवा है जी? कोई आदमी से बात होलो है लकड़ी के बारे में, कहने नहीं काटे देता थूता? चला पहले हमरा देखावा कहाँ तू पता करके अला है से, फिर ना होते देखने के फोन करके बुला लेबै। बिहार बड़ी दूर है, 2-3 घंटा के तो रास्ता ये है। हाँ तो चला आओ का, बूटी मोड़ से 9 बजे एगो बस खुलाओ सीधे पटना के लिए, और अभी 8 बजे कैलो है, अभी 1 घंटा टाइम हो। अबरी बूटी मोड़ उतना दूर कोची करे जीवा है जी, और झूठो के 50 रुपया भाड़ा लगावे। यहाँ बिरसा मुंडा बस स्टैंड से जो बसवा खुला है वही न चाहे बूटी मोड़ होते, तो हम नहीं न बैठ जीवा, 2 मिनट के रास्ता ये है, पैदले भी चल जीवे। तू बातिया ना समझे था मैनेजर साहब, ई घड़ी हो जाए स्कूल वाला टाइम, और DAV public school वाला इतने मनी बसवे खोल दे है ने की बार की लग जाए जाम, और वहाँ से बैठवा ने तो 2 घंटा जामे में फंसा रहा तो हो जी तो लेट। वही से न कहे थी कि यहाँ से डायरेक्ट चला बूटी मोड़, उधर से रास्ता फाका मिला है, तू हूँ 50 रुपया के चलते कंजूसी करे था। महाराज तेने जाम कोची के लगते जी, ई घड़ी सब स्कूल में छुट्टी हो गए है गर्मी के, यहीं से चलल जीते बैठ के आराम से की। अच्छा अच्छा, स्कूल बंद हो गए ना सर, हमरा का पता, हमारे यहाँ बाल बच्चा पढ़ती ताने, तोहरे यहाँ लैकन पढ़ा तू तो तोहरा पता हो तो चला यहीं से चलल जीते आओ का, अब तो जाम उम लगे के कोई टेंशन न है। इला 4 ट्रक कोयला गाड़ी लोड हो गए है पटना के लिए, ऐताथू ड्राइवरवन तो चलनवा दे दिया है, जब लैखनी उधर खाली करवैता थी तब ला हमनी बात कर लेबै, फिर ना होते तो उधरे से उधरे बुला लेबै। आवायु हम 10-15 मिनट में नहा धो के तैयार होके। तोर छेका तो बहुत धूमधाम से होलो दीदी, भगवान करो शादी भी धूमधाम से हो जाओ। अब देखा पर चाही भगवान के मर्जी। आगे काने गेलै गे अंगूठिया एगो हमर गिर गेलै। कैसन अंगूठिया लोगे जे गिरा देनी, इतना ढीला पेना ही कहेला, लगो तोर हाथों में है ये होता। ई तो पुरानका अंगूठिया न है गे, नयका अंगूठिया काज निकाने तो गिर गेलै। छेका में विकास जी देलथिन हल से वाला। हे भगवान, ये अंगूठिया हमर प्यार के निशानी है, अभी तो शादियों न होले है, ना मिलते तो कौन मुँह लेके जाबे अपन साजन घर। देखी मिल लोगे ले, ई छेको वाला अंगूठिया काहे पहनले चलही, निकाल के रखल ना जो घरे, जइया शादी होतो तइया निकालिया। इतना महंगा अंगूठी देल थुने विकास जी, भुला जिताओ तो कुछ कता थुन कि नहीं कता थुन। ऐसे काहे बोला ही सुमन, ये हमर पति देव के देवल तोहफा है। शादी हो गला के बाद हर सुहागन औरत तो मंगलसूत्र पहनबे कर हथिन, लेकिन हमर अभी छेका न होले है, तो छेका के निशानी लेके चलबे ना। ले अभी उनकर नाम लेते हलिया वो फोन कर देलथुन, ले बतियाई मी। अच्छा लाओ हम विकास जी के बेड़े हिया तो कुछ नहीं बोलिया। हेलो हाँ नमस्ते। आज बड़ी नमस्ते करे थी, का बात है? ऐं नमस्ते ना करा हनी गे, अच्छा प्रणाम करहियो। तेरी बहन के आज बड़ी नमस्कार और प्रणाम करे थी, कोई बात है का? ओहो शुरू शुरू में कोची बोलल करहेंगे। हम नहीं जानिया, तू समझ, तू बात करे थी। अच्छा गोड़ छू के गोड़ लगे हियो, और कहा सार समाचार? समाचार तो ठीक है, हमको लगता है कि सामने से कुछ गड़बड़ है। आप कौन बोल रहे हैं? गड़बड़ काची रहेगा, बस आपको याद में दिन काट रहा है गिन गिन के। इसमें दिन गिनने का कौन बात है, बस 6 महीना के तो बात है, ये तो अभी शुरुआत है। अरे बाप रे बाप, यहाँ एक एक दिन एक एक साल बराबर बीत रहा है और आप कह रहे हैं 6 महीना। अब हमको जुदाई बर्दाश्त नहीं होता है विकास जी, जल्दी से आप बारात लेके आइए। ये तुमको क्या हो गया है चांदनी, तुम तो ऐसी नहीं थी। अभी अभी तो हम लोग दोनों को छेका पड़ रहा है, कुछ दिन सब्र करो, 6 महीना कोई ज़्यादा वक्त नहीं होता है, और अभी हमनी के घर भी तो नहीं तैयार हुआ है। अरे ये तो घर बनते रहता है, तू अपन घर ले चला। अरे बहन के तो हमरा इतना दिन से बिड़ले हनी काहेला, उ घड़ी कहानी कि हम अपन गांव घर छोड़ के दूसरा के गांव घर नहीं जीवा। बोल हमर गांव में जमीन लेकर के घर बनावता, अब तोहरा से शादी करबो नहीं तो नहीं करबो। ई कौन घुरल चला है एने छात लगा के जंगलवा देने, लगा है कि कोई शहरी बाबू है, जरूर कोई बात है। आगे सुमन हिया ही तो बाद में बात करेंगे, अभी सरपंच का आ रहे हैं। कौची कहेंगे दीदी? देखी न गे दुगो आदमी हथिन सन जंगलवा में कौची कर रहा हथिन, चल तो पूछा है कि एने कौची कर रहा हथिन। देखा सर, यहाँ कोई काहे पूछे वाला ना हो, जितना मन करा हो उतना काट के ले जा सकला है लकड़ी। यहाँ पुलिस उलिस के कोई डर ना हो, को नहीं तो इतना दूर जंगलवा में। हाँ जी, लकड़ी तो निकलेगा भरपूर, लेकिन पूछना तो पड़ेगा ना कि किसका है, सरकारी है कि कोई पर्सनल आदमी के है। का साहेब नमस्ते, कहाँ घर है तोहानी के? हम लोग झारखंड से आए हैं बहन जी, हमारा झारखंड में बहुत बड़ा कोयला का फैक्ट्री है, हम लोग जंगल से लकड़ियाँ खरीद करके ले जाते हैं और उससे कोयला बनाते हैं। अच्छा, लकड़ी से कोयला भी बना है, ये तो आज हम पहली बार जाना ली है साहेब। अच्छा, आप जान गए ना कि लकड़ी से भी कोयला बनता है। ये जंगल किसका है बहन जी, सरकारी है कि कोई प्राइवेट आदमी अपन जमीन में लगैले है? केकरो रहा है, तोरा लकड़िया ना लेके जायल हवा साहेब, ले जा जरा मन चुन के, जितना मन हवा उतना, रोज तो एकरा में से जरा मन में चुन के सब ले जा हथिन। नहीं नहीं बहन जी, हम लोग जलावा नहीं लेने आए हैं, इससे कोयला थोड़ी ना बनेगा, हम लोग पूरा पेड़े ले जाएंगे जड़िए से काट के। जड़िए से काट के ले जीवा? ऐसे तो फिर जंगल साफे हो जीता, फिर हमने जलावन कहाँ से ले जीवा? अरे पागल, तो हम लोग जलावन थोड़ी लेके जाएंगे, हम लोग तो खाली मोटा मोटा लकड़ी निकलेगा उसको लेकर के जाएंगे, जलावन तो यहीं छोड़ देंगे। और तुम लोग के लिए फ़ायदा ना हो जाएगा कि भरपूर मात्रा में जलावन भी हो जाएगा और जंगल साफ हो जाएगा, तो तुम्हारा गांव भी यहाँ से साफ नजर आएगा। वाह साहेब, तो हानि कितना हमने गांव वाला के ख्याल रखा है ना। अरे ये तो हमारा फर्ज है बहन जी, अगर आप लोग चाहेंगे ना तो हम धीरे धीरे करके पूरा जंगल साफ कर देंगे, फिर तो तुम्हारा गांव सीधे हाईवे पर से नजर आने लगेगा। एक बात पूछो साहेब, तोहर शादी ब्याह हो गलो है? तेरी बहन के शादी ब्याह ला पूछा है, हम कुछ ज्यादा स्मार्ट लगे थी का दीना जी? ए मैनेजर साहब, ज्यादा सिहाइए नहीं, न तो ये मत भूलिए कि आप गंजा है, टोपिया खोलते सारा राज बाहर आ जाएगा। जो बात है से सच सच बोलिए, उम्र 55 के और दिल 55 के। कोचे होलो साहेब, कुछ भुला गेल है का? अरे नहीं नहीं, वैसे मैं शादीशुदा हूँ, हमारी बीवी बहुत सुंदर है, एकदम आपकी तरह। तब तो तोहर बाल बच्चा भी होता थून? हाँ बिल्कुल, हमारे 2 बच्चे हैं, लेकिन तुम ये सब क्यों पूछ रही है? एक काम कर न साहेब कि तू अपन दोनों बाल बच्चा के हमरा दे दा, कितना में दवा है? ए लड़की, क्या बकवास कर रही है, जरा होश में बोलो। हम अपना बाल बच्चा के पोस पाल के तुम्हारे लिए ही बड़ा किए हैं जो तुमको दे दें। अच्छा, तोर बाला बच्चा के बारे में बोल दे तोरा बड़ी दुख लग गलो ना, जैसे तू अपन बाला बच्चा के पोस पाल के बड़ा कैला है ना, वैसे हमारियों पूरा गांव वाला मिल के जंगल के सींच के बड़ा कैली है। और जंगल हमनी के जान है का, ये जंगल हमनी के छाँव दे है, फल दे है का, हवा दे है, यहाँ तक कि जंगल के लकड़ी से हमनी खाना बनावा हिया। तू जंगल ना हमनी के पूरा जिंदगी साफ करे नहीं है, अगर आज के बाद सीधा दिख गई ना तो हसुआ से आखिया निकाल लेबो। सर ये लड़की बड़ी डेंजर लगे थो, हमरा लगा होने कि यहाँ से दुम दबा के निकालने में फायदा हो। अरे हाँ, लगता है कि बात नहीं बनेगा। अच्छा रुको, ये सब क्या प्रलोभन दे के देखते हैं। अरे मैया तोहनी टेंशन काहे ले ली थी? ई केकर जंगलवा है बताओ ना, तोहनी के मुँह मांगा पैसा दे करके जीवो। अरे साहब ई जंगल केकरो का बाप के है, ई जंगल पूरा गांव वालन के है। अगर ज्यादा पैसा हो गलो तो जहाँ मिलो तहाँ खरीद ली, अगर कोई हाथ लगा दिल कहीं जंगल में तो हाथ काट देवो। बोले का गांव वालन के एको लठे नीचे नहीं गिरता। ए लड़की बोलमी ज्यादा फटर फटर, तोरा अभी समझ में ना आवे था कि केरा से तू बात करे था इनसे। उस्ताद अगर चाह गेल तू तो पूरा गाँव के खरीद लेता तू। आगे हट तो गई, निर्बांसा के बिना लोले भर छोड़वे ना, बड़ी पैसा गर्मी दिखावा है। No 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 no. चले है पेड़ खरीदे, निर्बांसा धराइवे न कैले, नहीं तो धार के हसुए से पेटवा फोड़ देती है हाल। अब वो निर्बासा इधर आवे ले नाम नहीं लेते गे, बड़ी दम थक गेलिया। चल चल बैठा ये छाऊआ में, प्यास भी लाग गेलो। उठावा उठावा न कुटुम, बहन के चार दोना में तो मुडे बांझी तो हो सको फिर तोहरा से गाड़ियों न चलतो। हमार गांव के ताड़ी पिलाया भी कहाँ? ना ना तोहनी पिया ना भैया, हम ताड़ी उड़ी ना पियो। बहन के कारवा ड्रामा, मानो हमनी पिए तो तू मुँह देखवा हा, मानो हमनी पैसा ना आले जो तू पियावे लैला हा, पिया चुपचाप। तू बहुत ना समझे था जी, एक तो इतना दिन पर ससुराल जाई थी इससे डर लगे था, और पी के जीवी तो का कहता थी सरपंच साहेब। आ दूध बहन के पिए न बे, ताड़िया से का निशा लगा हा? कोची का तो सरपंचवा उ तो खुद पी के फिलंट रहा हो, ओकर अपने दूध तार लगाए से एकला में रोजीना बटा के ले जा। ना भैया वैसन बात ना हो, हमरो घर में कुछ दिन पहले लड़ाई हो गलो हाल से गोसा में मार दिलियो मेहरारुआ के, से भाग अलो हाल नहरा, तो वही आज जाए थियो 6 महीना पर विदागी करावे, तो वही डर लगे तो जी कि का कहता थीन सरपंच साहब, जरा तो हानिए चलिए साथे भैया। अरे बहन के मोछ रखा सिंह नियन पोछ गाड़ में घुसैले रही कुतवा नियन। अरे जरा मरा लड़ाई झगड़ा केकरा ही ना होवा, एकरा मतलब का है कि औरतिया के विदा नहीं करता है। चला चला पिया पिया, टेंशन ना ला, हमनियो चलबो साथे। लावा अब कहते हैं तो हमू दो चार दोना खींच लही है। अरे बहन के लगा माठा पिया ही, देखी तो सब मोछिया में फेनवा लाग गला। बाप दादा कभी ताड़ी ना पीना है का? ताड़ी तो बहुत बढ़िया हो भैया, एकदम होठवा में सट जाई तो। आओ बहन के नाकिया डुआ के पीही ने, नाकियो में सट तो हमर मोछिया में ना सट जाए। के हमरा से ज्यादा ना बोला भाई महाराज जी, हमरा से ज्यादा पिया काका जी। अरे बहन के अभी तू कहानी के हम ताड़ी पीवे नहीं करिए तो चढ़ गलो तो भांजे लगना ही जाई तोरा ससुरा बास कर रहा। कौन बहन के हमरा निशा लगले जी, ऐसा ऐसा 10 लाख घोड़ जो से मुतवा आइए ना बात करा। अच्छा बहन का मोछुआ बढ़िया घर में बहना देनी है, और जाबला नहीं मुतमी ताबला तोरा हम पिलाइबो। लाओ लाओ कैलाश भाई एक लमनी आओ लाओ। खत्म हो गलो जी, बड़ी जल्दी जल्दी घींचे था। अच्छा रुका आवा ही उतारो पर से उतार के तो दे ही हो। अरे दे माँ, देखे नहीं कि एगो मेहमान बैठे ले या ओला मानिया ले जाई थी केराला। अरे चनेसर जी के देवे जाती है जी, उका वो खानियो आती दो आदमी वहाँ बैठल, रुका न तुराते ही तारवा पर से तोहरा उतार के दे दे हो ना। चल चल रे एकरी बहन के पास ही यही मन बाड़ू हो गए है, देख ले काल से कैसे ताड़ी बेचाए से। ओहो जरको तोहनी साबर ना कर सका है ना जी, ला ला तोहनी ओकरा देवे तारवे पर से उतार के। आओ तारवा पर से उतार के लावे एक लमनी। ना ना छोड़ा हटावा ना, इतना बहुत हो गले। तो कितना पैसा हो गले चौधरी जी बोला हम दे दे है। दू लमनी के 200 रुपया होलो आओ का। रेटवा तो बड़ी टाइट रख ले हा, लेकिन ताड़ियो ठीक होला। ए बहन के गलत बात, पैसा हम देंगे आप मेहमान हैं, ले हो। ला जरा घींचा तो सान सान का तो तोहरा मुतवास ना लगा उसे। आहा बस कर भैया, पेशाब लग गेलो, आबा ये पेशाब कर ले तब ला पिया तोहनी। हाथ तोरा बहिन के पीमी कोची सब तो सिरोग गेलै, अपीमी हो भैंसमारा भाई की घरे चलमी। ना छोड़ हटाओ चल घरे, ओकरा ससुरारियो तो भी पहुँचावे ला हा। अरे बहन के कुटुम चलमा घरे कि तोरो बहन के रामनियन बाढ़ आ गलाओ। ना ना हो गले आवे थियो। जो भैंसमारा भाई पहुँचा दे ओरा सरपंच साहब ही, हम आवई लमनी उमनी धार के पीछे से। कहाँ जाई थी रे बंगड़िया बोरा उड़ा लेके? जाए थियो ई का खेतवा पर मूंग तोड़े सरपंच काका, बोला ने कुछ काम हो का? नहीं काम कुछ ही रहता, तोरा मूंगिए तोड़े जाए तो सवेरे कहने के नहीं आली घड़ी रौदवा में जाही। ई का सवेरे जरा लेट तक सुता रह ले चाचा, देखा नहीं घड़ी खा के तो पटावे कैलिया है, तू रात बाजिया हुरियावे लगला। कल के जाही ने खेतवा पर जब मूंगिया तोड़वा ही जैसा मूंगिया झारल जाए था वही जाए पड़े थे आओ का, जाए जे टूटते से तोड़वे ना तो जाके तारवा तर सूता रहे आओ का, और ना इतना रौदवा में जान दे देवे। भला बता तो चाचा 2 बीघा मूंग लगा दिल के और काहे अकेले तोड़े त अकेले टूटते हो, तू समझा ना ओकरा। तोर बापा केरो लगावा हो बाबू जी हम जियो समझावे, तोर बापा के लगल पैसा के चास, हर साल बेच दे हो 1-2 लाख के मूंग ता, इन साल 2 बीघा में न लगल को है, हो सका अगला साल से 5 बीघा में न लगावे लगाओ। त तू अकेले कहले जाहे तोड़े रे, ई घड़ी 3 गहिया पर तो अंथाही मिला थी लगा के तोड़वा ले ही काहे ना। ला बाजी पानिया कुलिया कारा आ खानवा बन गेलो चाला खा ला। तू पूछाई खाए लगे अब भौजाइया ना हो का? भाईवा भौजाइया घरे ना हथिन, बोंगाड़ी गेल हथिन 2 दिन से राजगीर मेला घूमे। मेला घूर गेल हथुन त कौन मेला लागल है गे राजगीर, और तू नहीं गेनी? ना हमरो भौजाइया काहे थले से हम ना गेलिए, कहाँ जीतियल उतना भीड़वा में एगो छोटा लइका लेके। चल चल बेटा देख ला। अरे बंगाड़ी मूंगिया तोड़िया तो 10-20 किलो हमरो दे दिया दाल खाइला, पैसा दे दो। त ले लिया ना काका, का दिक्कत है, अभी साफ खेतवा में नहीं पाकले है, 2-4 दिन में साफ पाक जीते ने, तो एक ही बार 10-20 को लगा देवे आओ का, तिहाइये पे तोड़वे करातीन ता ठीक हो जा, खानो ना खा हम चलाइयो। ओए मम्मी आगे जल्दी दौड़ के आओगे, सुमन हमरा सांप काट लेलकाओ। सांप काट लेलका? हाय गे बापा देखनी नहीं गे कौन सांप हलो, अब हम अकेले कौची करे बापा, कोई दिखते ना हो कि बोलाइया। अरे कुछ ना होते हमरा, तू टेंशन मत ले, लाओ गमछिया बहन तो यहाँ कड़कड़ा के और दे पिनिया, जहाँ काट को ना सापा हुमा से खोद के खुनवा निकाले दे। अरे मम्मी रे बाप रे। ना बापा हम करे जो बड़ी धक धक करे था, अगर बीखे चार जीतो तो हम कौची करबो अकेले गे, कोई है ना कि टांग टूंग के ले जीतो, चले चले डॉक्टर वगैरह दौड़ के गे। आगे पगली तू हदियाई था ही कहेला, डॉक्टरवा ही तो जाबे करवे, लेकिन पहले बिखिया वाला खुनवा निकाले देना ना तो जाते जाते चढ़ जीते माथवा पर। कितना निडर आई तू गे, हमरा बड़ी डर लगत हो बापा, देखी कौन तो गाड़ी से जा रहा है। ए भैया जरा रोका तो गाड़िया, एगो के सांप काट लेल के जरा ले ले चला तो। अरे लागा सुमन है, ए कुटुम जरा गाड़ी रोका रोका तो जी। का होलो रे बहिन के, कौन तोरा चाल दे अभी गाड़ी बाधिया में? ए चंदन भैया तू ही है, जरा चलो तो चांदी दीदी के सांप काट लेल के चाहे बैठला रिया तल तनी ले ले चला तो। आए सांप काट लेल के है आएंगे पगली तो तोहनी यहाँ बैठल कराएं कोची, ले चले ना हॉस्पिटल हो जल्दी। अच्छा इनके सांप काट ले है, चला बैठा हम ले चल हिये। हट बैठ के बांग्ला ना चल। बाप रे नहीं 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 मैं तारी घूप। कैसन हथिन भैंस महाराज जी जकरा लेके अइला है, ठीक हथिन? हाँ भैया, कैसे तू टाइम पर गाड़ी लेके आ गया तो हमर बहन के जान बच गेला। तोहरा कभी इधर देखा लियो है ना, अनजान आदमी भी हो के हमनी के मदद कैला। कहाँ हो लोग हरवा? हमर नाम गरीबन होलो, सरपंच साहब के दामाद होलियो, ना चिन्हा? सरपंच साहब के दामाद सुरुचिया के पहुना हथिन का चंदन भैया? हाँ बहन के वही देखना हवा गरीब ना अले लियामन करावेला, तो वही तो ले जाए थली ओकरा ही। लेकिन अपन लुगाई के साथ ठीक ना कैला भैया, तरह तरह के कलंक लगा के घरवा से निकाल देल है। हियाँ के आत्महत्या करे जाए थलो, तोहरा पता ना हो? आत्महत्या करे जाए थले? हमरा तो कुछ ऐसा खबर ना मिल, कुछ होले हल ना ना दीदी? ऐसे तो कुछ होलो नहीं है, लेकिन जेकरा आज तो हॉस्पिटल पहुंचावे में मदद कैल है वही बेचारी तोहर मेहरारू के जान बचैल थू, न तो वो तो आग लगा के मारे जाए थलो। ऐसे इंसान बुरा नहीं लगा है, लेकिन ऐसे काहे कैल है उनका साथे, बेचारी के घरवा से निकाल देल है। Oh, no. का करी दीदी, कौरतिया के मारे के हमरा शौक है, मजबूरी में हाथ उठाए पड़ा है। मैया बाबा के सामने एरा देने से तो पाँच ले न सकले है, और अगर पाँच लेवा तो कह तो कि देखी मौगो मौगी देने से पाँच ले आए। कह बताइए एक दिन के बात हो, हमारे मैया बापा का काम हरामी है। एक दिन पलान बनावे चल तू कि एक औरतिया के जहरवा देख के मार दे, तो हम कह कहिए हमारे जनवा हाथ हाथ करते रहो, तो रातिए मेरा मार पीट के घरवा से निकाल दिलियो कि कम से कम जानवा तो बचता है। अरे बहन के भाड़ुआ मछुआ और कहीं की जान बचावे के चलते मार पीट के भगा दिली वहाँ से। मनो बापा माँ के सामने तोर मुँह ना उठा, बापा माँ वहाँ तक का मनो गलती करते तो ना समझाई भाई। अच्छा सरपंच साहब की तू मेहमान होल है, तोर घर बाढ़ी के वाल होलो का? हाँ हमार घर बाड़िए के वाल होलो। तोहर कैसन तबीयत हो, ठीक है? हाँ हम तो ठीक है हिया। इतना केयरिया अपन औरतिया के करते हल तो आज बेचारी के इतना दुर्गति होते हाल। Oh, no. का करियो, एक बार तो हमरा से गलती होइए गलो, बाप माई के चक्कर में ओकरा पर हाथ उठा दिलिया। जरा विदागी करावे अलिए तो अनी जरा समझा बुझा के विदागी करा दा। देखा जीजा, गलती से हो गलो तो वही गलती से सीख के सबक ला कि ऐसा गलती फिर हमरा से दोबारा ना होवे। काहे कि ससुराल में एगो पत्नी के पति के अलावा कोई न होवा है, और जब तू ही होकर विश्वास तोड़वा है तो वो बेचारी केकर सहारे जीता है। Oh, no. हमनी के काहे से का हो तो सरपंच साहब मानता तू ने। डॉक्टर साहब कहो का हालथुन, घर जाए का हालथुन दीदी? हाँ चल चल ना, डॉक्टर साहब कहलाथी ना कि उधरे खून निकाल दिया से ठीक किया, बीख नहीं चढ़ा, नहीं तो बहुत दिक्कत होता। देलथी ने 2 खुराक दवा खाए लगी। चल। का कहियो मुखिया जी, ई हमर दामाद जी हथी आ 6 महीना पर अल विदागी करावे लनी, और जहिया इनकर माए बाप हमार बेटिया के मार करके घरवा से निकाल दिल थी, जहिया ई कुछ ना बोलल थी, और आज फिर अल थी विदागी करावे लनी, तो हम कौन भरोसा पर इनका जोरे विदा करिए, जरा तू ही पूछा ने। हाँ बाबू, तो हर माए बाप इनकर बच्ची के मार पीट कर कहती है, ये सही बात है, जायज है कि ना जायज है से तू नहीं समझा सकला है, मनो तू नहीं हल है घरे। ई कोची कहता थुन कोढ़िया, एकर माय बाप के सामने मुंह खुला है, जे कहता थुन से सुना है। Oh, no. अच्छा तू चुपचाप रह न मैया, हम पूछ रहा है ने, अब माय बाप की बेटवा है तेकरा से न पूछबे तो केकरा से पूछबे? तू ही बतावा बाबू, तोहर माय बाप नाजायज करा तू कि नहीं करा तू? एकरा मार करके घर से निकाल दिल तू, अब एकर गोदी में एगो बालक है, ई भी नहीं देखल थी कि कहाँ जीते कि नहीं जीते से, अब आज तक कोई खोज खबर भी नहीं कैल थू, नहीं कैल है कि हाँ कहाँ गेले कि नहीं गेले से। आज आइल है विदागी करावे, अब तू ही बतावा गलत करा तू कि ना करा तू? देखा मुखिया जी, एकरा पर जो भी अत्याचार करके हमार माए बाप ओकरा में काहे कि हमू दोषी है, काहे कि हम लाजे ले आज कुछ ना बोले जाली, तो जे भी तोनी के हमरा सजा देवे ला से दा हम स्वीकार करबे। आए रे बहन के मुँह चोरवा, कई दिन बापा माई के सामने मुँह चोरैले रहमी, फिर ले जी मैं ओखनी ऐसी करता थू, कैसे तो दीपाकवा झिया ना हो ना तो तुरंत गाय देतो तोरा हिये। देखा तो जी उल्टी बोले थे भाई, मारा बहन के रताड़ियो पिलाना महंगा हो गला। त तू ही पूछा न मुखिया जी, आयल थी लियामन करे त घरवा वालन से पूछ के आयल थी कि अपन मनवा से आयल थी, ठीक है तो कहे थे भैंस मारा कि फिर लियामन करे आयल थी विदागी कर दही, जैसे पहले कराल थू वैसे फिर करता थू, तो हमार बेटी सब दिन कोरहागे में जिंदगी काटा है कि एकर कोई उपाय करता थी। देखा मुखिया जी, सरपंच साहेब, इहू बेचारा मजबूर हथुन, सुनलका थुन राती अपन घरे के दुख। कभी कभी माइयो बाप ऐसा सिचुएशन पैदा कर दे हथिन ने कि जबला औरतिया पहात नहीं न छोड़वा तबला चुपे न होता थुन, सोचता थुन कि मौगा हो गेले हे। तो का करे बेचारा, इहू मजबूरी में औरतिया पहात छोड़ दिलका। अब इहू तो गलती मानते हथुन, का करवा है। ए गोरा भैया, माना ये कि एक बार गलती हो गए होवा, बाकी फिर वही घर में जीता थीन हो, फिर एक माँ बाप ऐसे ना करता थीन, एकर का गारंटी है। देखा मुखिया जी, हम अपन माए बाप के समझाना हमर बस के बात ना हो, जब तक के होकर बहुत साथी चलतो केरो के बात ना सुनतो, इसलिए हम कहती कि हम कहीं लेवो किराया पर मकान हो, हम वहीं ले जाके हम अपन पूरा परिवार रहबो। और सुनवा मुखिया जी, मानो इनकर घर मकान ना है जो सब दिन किराए पर रहता थी। देख लेला मुखिया जी, हम तो का तो दूसरा के जलमल हलिए बिगड़ल हलिए से हमरा घरवा से निकाल देलथिन, त इनका काहे ला निकाल देलथी। का करमही बेटी, कोई कोई सास ससुर इतना जाहिल होवा ने कि संपत्तिया पर धौस देखता थू, पुतोहिया के चलते बेटो के नहीं लगता थू, कहता थू जो निकाल जो हमार घर से, जहाँ रहे के मानो तहाँ रह, हमार घर में नहीं रह। तो एक काम करने पहुना कमाई थैया थी तो 2-4-6 महीना इन्हें डेरा उरा लेकर के रह, 2-4-6 महीना मोखन के समझ में आ जीता है। Oh, no! अरे बहन के कुटुम, पैसा उसा कमाही कि किराया पर ले लेवाही और फिर पैसा मंगवाई हिये से सरपंच साहब से। ऐसन बात करा, पैसा कमाई ना जी, 25,000 महीना कमाई है, किराया भाड़ा 3,000 रुपया लगता है, जो बचते से खाइबे पीबे ऐश करबे, का हमार मैया बापा सब संपत्तिया के रोक दे देता है, 6 महीना साल भर बाद फिर जाबी ना। देखा सरपंच साहब, जैसन इनकरा भी घर के माहौल है ने, येहू बिया के बेचारा का करती, ले लेती डेरा इन्हीं। एक काम करा, बच्चिया का भी विदा कर दा है, इनकर जहाँ मन होते अभी रखता थी 2-4-6 महीना, फिर घर के माहौल ठंड थी तो अपन लेकर के जीता थी, घर का घरवा छोड़ देता थी। Oh, no! ठीक हो मुखिया जी, अब कहते हैं तब विदागी कर दे आओ का, अब कल है न करवे, अभी कुछ सार सामान ले लिए है ये न। अच्छा ठीक हो पहुना, आज भर रहा, कल तोहर बेकत की विदा करता थी, जहाँ डेरा लेला अपन निक सुख से रहिया, बाल बच्चा के देखिया, कमैया खाइया। ठीक हो सरपंच साहब, चलियो।